नमस्कार, आप सभी का स्वागत है खालसा एक्सप्रेस न्यूज़ में। मैं हूँ रतीश शर्मा। बीएसएफ, सीआईएसएफ के बच्चे इस समय ये हालत है हमारे, जो कहते हैं मेड इन इंडिया। एह् कम्म करना ने, एह् कम्म करना ने। तुगी दिस्सियै ते इ'यां मूंह छपाली नस्सा दे न। जनाब, वोट कुस मूंह कन्नै लैन जाना तुसें? केह्ड़े मूंह कन्नै वोट लैन जागे ओ? तुसें लगदा ऐ कि जम्मू कश्मीर दे कम्म करने आह्ले लीडर न? सारी जनता दिक्खा करदी ऐ, एह् करी सकदे जम्मू कश्मीर दे लीडर? एह् है ना लीडर कम्म, लीडरशिप जो एह् है ना एह्? में दिक्खेआ, में आखेआ, "सर, सर," बड़ी शर्म आह्ली गल्ल ऐ। उ'नें इद्धर मूंह करी लेआ। उ'नें करना कुत्थूं, जुर्रत बी चाहिदी ऐ। बड़ी शर्म आह्ली गल्ल ऐ, जेकर जम्मू कश्मीर दी जनता हल्ली बी बीजेपी दी वोट पाग ना, बड़ी शर्म आह्ली गल्ल ऐ। बीजेपी दी बायकाट करो पूरा जम्मू कश्मीर ने। जेकर अपनी सैह्मती चाह्नी ना, जम्मू कश्मीर पूरी बीजेपी दी बायकाट करो। एह् झूठ निं बोला दे, तुसें लाइव दिक्खेआ, लाइव। में आखेआ, में, "सर, इक मिंट, इक मिंट, गल्ल सुनेओ।" दूई साइड मूंह कीता, पिच्छे निं दिक्खेआ। जेह्ड़ा बंदा पिच्छे निं दिक्खा, अपने बच्चें आह्ला दिक्खा, हून थुआढ़ा केह्, थुआढ़ा कदूं बनना? तुस आखदे ओ अपनी कुड़ी बास्तै इक सीट कड्ढी ऐ, इक सीट, डॉक्टर दी इक सीट कड्ढी कुड़ी बास्तै। असें बच्चे दी निं कोई। इं'दे साढ़े वोट, असें वोटर। एह् हालत ऐ। एह् वोट लैने औंदे न, वोट लैने। मीडिया आह्ले जंदे न, मीडिया आह्ले जिन्ने बी, तमाम जिन्ना बी मीडिया, इक हत्थ जोड़ी रिक्वेस्ट ऐ, जिसलै इं'दा इंटरव्यू लैन जंदे न, चलाए ने ना शैल करियै, जनता जिन्नी बी ऐ ना, इ'नेंगी बाहू एक्सप्रेस और खालसा न्यूज़, इसी शैल करियै दिक्खी लैओ। इं'दे लीडर जम्मू कश्मीर दे आखदे ना रिप्रजेंट करने होन्ने आं, इं'दी हालत दिक्खी लैओ भला। एह् लीडर ने जम्मू कश्मीर दे, एह् यूथ सड़कें पर खज्जल होआ करदा, एह् लीडर ने जेह्ड़े शर्म मूंह छपैलियै जा करदे न। अज्ज साढ़े कोला मूंह छपैला करदे न, इ'यै मूंह ग्राएं बिच जाने और इ'यै इ'नें आखना कि भला असें वोट देओ, अस यूथ लेई जेह्ड़ा केह् करा दे आं, एह् कम्म करा दे आं, एह् कम्म करना नेईं, एह् लीडरशिप ऐ, मूंह छपैलियै जाना। Shame, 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 BJP, shame, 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 shame. एह् हालत इं'दी, एह् हालत इं'दी होनी ऐ। कुत्ते दा बत्तर ऐ, कुत्ते दा बत्तर ऐ इं'दी। इ'नेंगी गुस्सा आवा दा, मिगी हासा, इक मिंट भाई, इ'नेंगी गुस्सा आवा दा, मिगी हासा आवा दा। एह् केह्ड़े मूंह कन्नै, इन्नी गै बेशर्मी, मतलब, इ'नें दिक्खी लेआ ना, सामनै मूंह पर दिक्खेआ इ'नें, इ'नें मूंह पर दिक्खेआ कि बच्चे इत्थै खलोते दे न, अपनियां कुड़ियां ते उं'दियां सीटां निकली जंदियां न, ते बच्चे 90 दिन बैठियै गे, तुसें दिसदा निं ऐ? इंसानियत रक्खो, तुं'दे बी घर बच्चे हैन। हून प्हाड़े टट्टू सिद्धे होने जे। हून पता लग्गना। हून प्हाड़े टट्टू सिद्धे होने। हून मीडिया गी रिक्वेस्ट ऐ। जेह्ड़ी अस जनता नी, अस प्हाड़े टट्टू ऐ नी। हून 5 सालें बाद दुनिया पता लग्गी जाना, सारें पता लग्गी जाना। 5 सालें बाद इ'नेंगी डेडीकेशन निं भेजनी हून। उ'नें आखदे लोक इं'दे कोल डेडीकेशन निं भेजनी, साढ़े कन्नै गल्ल करन आनी ऐ। इक गल्ल होर, पैह्लें गड्डियां गेटा अग्गें लगदियां ही, अज्ज इ'नें पता बीएसएफ, सीआईएसएफ मीडिया सामनै खलोते, अज्ज गड्डियां बी अग्गें छामां जियां लाई ओड़ियां। पर निकलने निं भेजा। एह् लेआ एह् गल्ल करनी ऐ। निकलना जाना कुत्थै? वोट ऐ साढ़े कोल, बड़ा दिन्ने आं वोट। We vote. आओ वोट देगे, we vote खरी। देगे किन्ने पानी यार। जितना इ'यै कम्म होंदा, उन्नी देश दा। सर जी। इस समय पहले जब कविंदर गुप्ता आए थे, अब सत शर्मा जी यहाँ पर मौजूद हैं। सत शर्मा एक्स एमएलए रह चुके हैं और वहीं अगर बात बताते चलें, एक समय पर ये इस पार्टी को हैंडल भी कर चुके हैं। अब बात ये है कि बीएसएफ, सीआईएसएफ के लोग यहाँ पर लगातार प्रोटेस्ट कर रहे हैं और इनसे लगातार एक बात कह रहे हैं कि जनाब, आप बात क्यों नहीं समझ पा रहे हैं। सबसे पहले बात की जाए यहाँ से कविंदर, जो विजुअल्स में सबसे पहले आपने देखा, वहाँ पर कविंदर गुप्ता मौजूद थे और कविंदर गुप्ता वहाँ से निकलते हुए नजर आए जब बच्चों ने महाराज, गल्ल सुनो मेरी। ओह् नौकरी सानू नेईं देनी, ते जेह्ड़े गरीब कन्नै गनमैन रक्खेओ, कन्नै रक्खो, मैं ओह् निं पटाखा कड्ढी जावे। ओह् जाओ, कम्म ते सिद्धे करो अपने। क्यों बीजेपी? ओह् अपने गनमैन ते कन्नै रक्खो जनाब, जेह्ड़े गौरमैंट ने दिंदे न, उं'दी ते इज्जत रक्खो। नस्सा दे कल्ले कक्ख निं आखदे। एह् साढ़े सपाही, इं'दी जान बचानी, हल्ली बचारा दौड़दा गेआ इं'दे कन्नै। ते एह् इं'दी हालत ऐ। ओह् साढ़े भ्राऽ गी एह् मिगी नांऽ निं इं'दा, सत शर्मा होर गे न। सत शर्मा होर। एह् हालत ऐ इं'दी। सत शर्मा होरें बी वोट निं पाएओ, क्योंकि एह् बी कम्म निं करने आह्ले। एह् करना निं होना, इं'दी हालत दिक्खो, दफ्तरां दा बाह्र। एह् कविंदर गुप्ता केह्ड़ी कॉन्स्टिट्यूएंसी च न? इद्धर गांधीनगर दी। गांधीनगर ऐ, कविंदर गुप्ता बी वोट निं पाएओ, कम्म करने आह्ले है गै निं हैन एह्। इं'दी हालत दिक्खो, दफ्तरा बाह्र आवै। ये शेम, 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 शेम। ये वो लीडर है जो आप लोग कहते हैं, जिन्होंने ताज बिठा के रखा था ना इधर, वो लीडर है। ये झूठे वादे नहीं, आपके सामने लाइव चल रहा है। दो लीडर आपके सामने भागे। कहाँ से? मेन ऑफिस, जिसको आप बोलते हैं ये हमारे भाजपा सरकार का ऑफिस है। दो लीडर शरेआम सामने से भागे। और आपकी जरूरत भी नहीं है, ना हमें, ना जम्मू वालों को। छोटा सा पानी लो और डूब के मर जाओ। बंडा, बंडा। हाय, हाय। यहाँ पर लगातार प्रोटेस्ट अपने अपने तरीके से किया जा रहा है, ये बात बताने की कोशिश की जा रही है कि अभी तक ना तो इनकी बात को सुना समझा गया, ना बात की जाए 24 जून की, जो 24 जून में उसी ऑल पार्टी मीटिंग में जो है वहाँ पर और कोई नहीं बल्कि सबसे बड़ी बात, वहाँ पर अजय भल्ला भी मौजूद थे। वही अजय भल्ला जिनके लिए रविंदर रैना लगातार ये बात करते आए हैं कि मैंने उनसे बात कर ली है, मैंने इन्हीं की न्यूज़ के लिए, मैंने इन्हीं की दल्ले नाल लेना। एह् दल्ले बे, सारे बंदे इंदा नाल लेना। एह् कोई बंदे नहीं, सारे खुद। अगर वोटिंग होती ना, ये बंदा खुद उतर के नहीं, खुद हमारे पास वहां आता। आज हमें इनकी जरूरत है ना, गाड़ियों में मुंह छिपा के छिपा के भाग रहे हैं। हम तो नहीं पूछ सकते, आप जो दुनिया लाइव देख रही है, आप तो किसी में हिम्मत है ना इनसे पूछने की? मीडिया आह्ले जेह्ड़े बेचारे क्यों भाग रहे हैं? जेह्ड़े क्वेश्चन करदे ना, IT cell आह्ले उ'नें टारगेट कीता दा, IT cell आह्ले मीडिया आह्ले टारगेट कीता दा कि ओह् जेह्ड़े बच्चे दे साथ मीडिया आह्ले देआ करदे, इं'दी हालत दिक्खी ते IT cell आह्ले कुत्थै न? इं'दी हालत दिक्खी ते अपने लीडरें दी। अब बताओ कुत्थै IT cell? Media वाले साथ दे रहे हैं, पूरी दुनिया साथ दे रही है, अब कौन साथ दे रहा है? आपके सामने दो बंदे भाग के चले गए जो महान लीडर है जम्मू के। और बताओ, इससे ज्यादा शर्म वाली और क्या बात है? इ'नें मान नहीं आवे। और क्या, इससे बड़ी शर्म वाली बात क्या है? इ'नें की साढ़ा कम्म कराना ऐ? एह् बच्चे आखी जा दे न गुस्से, सुनो, इ'नें केह् कम्म कराना? इ'नें केह् सानूं फौज दा जनून दस्सना? अपने दफ्तर दे बाह्र इं'दे हिंदुस्तान दा झंडा निं ऐ, एह् सानूं देशभक्ति दस्सनगे? एह् केह् राष्ट्रभक्ति न? जे मीडिया आह्ले, में आखना, जाओ, अपनी पार्टी ना अल्ताफ बुखारी दी, जाओ, हिंदुस्तान दे झंडे उत्थै लग्गे दे होङन। में हाली बी, में अज्ज उस दिन गे ना, उस दिन फोटो खिच्ची जंदे। एह् इं'दी हालत ऐ, एह् देशभक्त दी हालत ऐ। जाओ, 90 दिनें आखा आं, ये हमारे भाजपा सरकार का जो जम्मू का मेन ऑफिस है, उसके ऑफिस के आगे से दो लीडर भाग के चले जाते हैं, जो बच्चे 45 टेम्परेचर में उनके पीछे भाग रहे हैं। सर, हमारी बात सुनो, आप ना छोटा सा पानी लेके डूब के मर जाओ लीडरो, और जो इनको वोट डालेंगे ना, वो भी डूब के मर जाओ, बीजेपी वाले। इ'नें मैडम जी, चक्कर पता केह् ऐ? दिक्खो, एह् आखदे अस देशभक्त निं आखदे, देशभक्त। इ'नें आखेआ असें उत्थै झंडा लोआई ओड़ेआ कश्मीर बिच। कश्मीर च तुस झंडे लोआने ओ बेवकूफो, तुसें अपने झंडा लाया निं कदें। तुस कौन ओ? एह् मतलब फिर एह् हिंदुस्तान दे नेईं हैन, एह् कोई होर कोई आखदे निं ऐ। मिगी लग्गा एह् सारें कोला बड्डा कांड ते इ'यै करना चांह्दे न कोई। हिंदुस्तान दा झंडा कुत्थै ऐ? 24 जून को, क्योंकि आपको जब भी बोला गया, यही बोला गया कि मैं अजय भल्ला से बात कर रहा हूँ, अजय भल्ला से बात कर रहा हूँ। 24 जून जो एक मीटिंग हुई, वहाँ पर अजय भल्ला भी मौजूद थे और रविंदर रैना, दोनों ही। पैह्ला नंबर इ'नें गल्ल कीती, गल्ल कीती कुत्थै ऐ? गल्ला दा प्रूफ बी है कोई? ओह् कुसी चिट्ठी भेजी ही जे? एह् बेलने आह्ले रोज दित्ते ही चिट्ठी। गेई कुत्थै फैक्स? सैकंड गल्ल, में पैह्ला नंबर एह् पुलिस दा thank U करा दा। एह् ते सुत्ते दे न अंदर, इं'दे पर बी इल्जाम लगाना ऐ, असें इं'दे पर बी इल्जाम लाए, लेकिन फिर बी दिक्खो, इन्नी धुप्प दे बिच साढ़े कन्नै खलोते दे न। और ओह् जेह्ड़े उं'दे सिक्योरिटी गार्ड हे, ओह् बेचारे पिच्छों नस्से। ओह् लक्ख लानत ऐ तुं'दे पर, ओए। ओह् तुसें की साढ़ी गल्ल करनी ऐ? तुस आपे नस्सा दे ओ। गौरव जी, इक दिन दी गल्ल ऐ, अंदर असें बैठियै मीटिंग कीती रविंदर रैना हुंदे नै। उ'नें फोन कीता जी कृष्ण रेड्डी होरें गी, आखेआ, "असें दिल्ली तुं'दे कोल आगे तुं'दे नै।" जी कृष्ण रेड्डी होर जम्मू गै आए दे, दिल्ली तुं'दे कोल जान निं होंदा, जम्मू आए दे तुं'दे कोल गल्ल निं होंदी। उत्थै खाली दिल्ली आए दे गल्ल करन। जम्मू आए दे लीडरें कन्नै गल्ल निं करी सकदे। दिल्ली असें जाना ते इ'नें कैह्दे बास्तै रक्खे दा? ओह् बेकार यार, इं'दे कोल कोई निं जाई सकदा, इं'दे कक्ख निं हैन। बीजेपी आह्ले वोट निं करो, बस लास्ट एह् गल्ल ऐ। जम्मू कश्मीर दी जनता गी इक्कै गल्ल ऐ कि जेकर तुसें फ्यूचर बचाना ऐ अपने बच्चें दा, अपने आने आह्ले पीढ़ियें दा फ्यूचर बचाना ऐ, बीजेपी ने टोटल खत्म करी ओड़ना जम्मू कश्मीर। खाली सिर्फ भाजपा दी गल्ल ऐ। 370, 370 दी गल्ल कश्मीर च उदा। जम्मू बी उत्थै इसलै 370 दी सिर्फ इसलै खु'ल्लियै बोला दा निं ऐ ना। जम्मू कश्मीर बी इसलै जम्मू आह्ले बी आखदे 370 बापस आवै, क्योंकि एह् जेह्ड़े अग्गें पिच्छें बैठे ने, साढ़े अपना गै घर लुटाने लेई साढ़े लीडरां लेई लेदे न। 370 तोड़ियै ना इ'नें ओह् जम्मू कश्मीर गी ओह् चूहा बनाई ओड़ेआ, कोई बी आवै टीका ठोकी अपना कम्म करी जा। सैकंडली भ्राऽ गुस्से च बीजेपी आखै, खाली भाजपा दी गल्ल निं ऐ, कांग्रेस, चाहे एनसी, चाहे पीडीपी, कोई बी सरकार होवै, अपने हक बास्तै आवाज चुक्कना सिक्खो। एह् कौम कुसै दी सक्की निं ऐ जेह्ड़ी सियासत कौम ऐ। एह् अपने पुत्तरें दी सक्की निं ऐ, अगर जरूरत पवै ते अपना पुत्तर बी मरवाई ओड़दी ऐ। और इक गल्ल में बी आखना चाह्न्नां, इक मिंट, एह् 24 तरीक दिल्ली गे ना, हाली चंगा होआ कि अदर पार्टी दे बंदे बी गेदे हे, नेईं ते बीजेपी आह्लें केह् आखना हा, "असें तुं'दी गल्ल कीती ऐ, तुं'दा कम्म होआ दा ऐ, तुं'दा कम्म होआ दा ऐ।" लाली बाबे ने बधाई ओड़ना, 5 रपेऽ देई ओड़ना हून। इ'नें पता अदर पार्टी बंदे। एक आपने बताया था, वो जो आधे घंटे वाली एक सुई थी, हाँ। वो अभी तक आई कि नहीं आई? ओह् बी रैना साहब होरें आखेआ, "में अद्धे घंटे बाद आना।" ओह् केईं पीढ़ियां लंघी जाने, केईं साल लंघी जाने, इं'दे आह्ली अद्धा घंटा नहीं होना। दिल्ली भी गए तो दिल्ली में तो ऐसी चीजें मिलती होंगी, तो दिल्ली से मिली कि नहीं मिली? ओए, पिच्छे दिल्ली आह्ले चाह् पीन गे, ते फोटो खिचान गे मोदी कन्नै। पिच्छे खड़ोइयै। और जो जम्मू के लोग सोचते हैं ना, हमारी भाजपा सरकार स्ट्रांग है, जिन्होंने वोट डाला था। आज लाइव देख लेना, इन नेताओं की हालत लाइव देख लेना, जो भाग गए हैं इन बच्चों के सामने। अगर ये काम करने वाले होते ना, डेवलपमेंट करने वाले, ऐसे मुंह फेर के नहीं भागते हमारे पास। 22-22 सालें दे बच्चे जि'नें पूरियां दाढ़ियां बी निं आ दियां, तुं'दे कोल उं'दे कन्नै गल्ल निं होआ दी, तुसें सैंटर च केह् गल्ल करनी? इं'दा ते भांडा इत्थै खु'ल्ली गेआ, इं'दा ते सामना लभदा ऐ। जिगरा चाहिदा गल्ल करने वास्तै, तुं'दे कोल बच्चे कन्नै गल्ल निं होआ दी। जो बंदे 90 दिन में बच्चों की बात दिल्ली में नहीं कर सकते, वो जम्मू की बात दिल्ली में क्या करेंगे? वो सिर्फ जाते हैं मोदी के साथ फोटो खिंचवाने और आ जाते हैं। खिंचांदा भ्रा। शेम, शेम। बीजेपी वाले, शेम, शेम।